आज हमर गांव म अइसे का हो जाथे कि बड़े-बड़े नेता, कलेक्टर मन आ रथे। तो चला आप मन ला मैं शुरू से बतावत हंव। घर म सो रथंव तो भैया ह बोलथे कि स्कूल मैदान म जाना हे करके, तो मैं अपन गाड़ी धर के निकल जाथंव स्कूल के मैदान म। वहां जाए के बाद पता चलथे आज तो सुशासन तिहार हे, जेमा विधायक, कलेक्टर, एसडीएम मन आए रथे। ये सुशासन तिहार म आसपास के 15 पंचायत के लोगन मन अपन पंचायत के समस्या ल लेके आए रथे। अउ इहाँ जतका भी लोगन मन आए रथे, ओकर खाए पिए के व्यवस्था हमर पंचायत द्वारा रथे। हमर पंचायत म भीड़ अतका हो जाथे कि सब्जी मन कम पड़ जाथे। फेर का, मैं अपन गाड़ी लेके पहुंच जाथंव दुकान सब्जी बनाए के तेल ले बर। फेर मैं दुकान से 3 किलो तेल ले लेथंव। दुकान से तेल ले के बाद मैं पहुंच जाथंव खाना बनाथे तेन मेरा। फेर मोला मिलथे मोर वीडियो देखइया भाई मन ह, वो भी सुशासन तिहार म आए रथे। अब ये सुशासन तिहार म बहुत से काउंटर लगे रथे समस्या हल करे बर। खेल कूद से लेकर हर समस्या के समाधान करे बर काउंटर लगाए रथे। अउ आज के दिन तो बहुत ज्यादा गर्मी रथे। अतेक ज्यादा गर्मी सहन करे के बाद फिर मोला मिलथे एक ठो पंखा। फेर पंखा में खड़ा होथंव, ठंडा ठंडा मस्त हवा मिलथे। फेर पारी आथे राशन कार्ड वितरण के, फेर आथे पौधा वितरण के। पौधा वितरण के बाद समय हो जाथे कार्यक्रम समापन के। अउ ए लाइन में पूरा दीदी मन स्टॉक लगाए रथे खाए पिए वाले। फेर पारी आथे तिरंगा फहराए के। अउ टेंट के अंदर गर्मी तो बहुत ज्यादा हे कि भतीजा के भी पसीना छूट जाथे। अतेक ज्यादा गर्मी के कारण यहाँ सबो बैठे थे तेन मन ह भाग जाथे।